Gurupyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Learn chanting Sanskrit sloka with ease. Today we will chant Sri Langulastha Satrunjaya Hanumat Stotram. Hanuman Langula Stotram is a prayer addressing Lord Hanuman with significance to his tail. Langula means tail. The special powers of several divines lay insulated in his tail, one after the other in a row. Hanuman Nanjanasuno Mahabala Parakrama Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Hanuman Nanjanasuno Mahabala Parakrama Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Hanuman Nanjanasuno Mahabala Parakrama Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Markatadipa Matanda Mandala Grasa Karaka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Markatadipa Matanda Mandala Grasa Karaka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Markatadipa Martanda Mandala Grasakaraka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Aksha Shapana Pingaksha Shitija Sushayankara Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Aksha Shapana Pingaksha Shitija Sushayankara Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Aksha Shapana Pingaksha Shitijasu Shayankara Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Rudravatara Sansara Dukkha Bharapa Haraka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Rudravatara Sansara Dukkha Bharapa Haraka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Rudravatara Sansara Dukkha Bharapaharaka Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Shri Rama Charanamboja Madhu Paita Manasa Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Shri Rama Charanamboja Madhu Paita Manasa Lolalangula Patena Mamaratin Nipataya. Shri Rama Charanamboja Madhupaita Manasa Lolalangula Patena Mamaratin Nipataya.
वाली कालरद क्लान्त सुग्रीवोन्मोचन प्रभो लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। वाली कालरद क्लान्त सुग्रीवोन्मोचन प्रभो लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। वाली कालरद क्लान्त सुग्रीवोन्मोचन प्रभो लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। सीता विरह वारीश भग्न सीतेश तारक लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। सीता विरह वारीश भग्न सीतेश तारक लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। सीता विरह वारीश भग्न सीतेश तारक लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। रक्षो राज प्रतापाग्नि दह्यमान जगद्वन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। रक्षो राज प्रतापाग्नि दह्यमान जगद्वन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। रक्षो राज प्रतापाग्नि दह्यमान जगद्वन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। ग्रस्थाशेष जगत् स्वास्थ्य राक्ष साम्बोधि मन्दर लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। ग्रस्थाशेष जगत् स्वास्थ्य राक्ष साम्बोधि मन्दर लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। ग्रस्थाशेष जगत् स्वास्थ्य राक्ष साम्बोधि मन्दर लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। पुच्छ गुच्छ स्फुरद्वीर जगत् दग्धारि पत्तन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। पुच्छ गुच्छ स्फुरद्वीर जगत् दग्धारि पत्तन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। पुच्छ गुच्छ स्फुरद्वीर जगद्दग्धारि पत्तन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। जगन् मनो दुरुल्लङ्घ्य पारावार विलङ्घन लोलल्लाङ्गूल पातेन ममारातीन् निपातय। जगन् मनो दुरुल्लङ्घ्य पारावार विलङ्घन लोलल्लाङ्गूल
पातेन ममारातीन् निपातय जगन्मनोदुरुल्लङ्घ्य पारावारविलङ्घन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनं तु यत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते विसर्ग बिन्दु मात्राणि पद पादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष नारायण यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष नारायण. Let's chant together Rama Mantra for the welfare of all living beings. Rama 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 Ram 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 Rama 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 Ram. Hope you could follow along with me in chanting this sloka. More in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.